चैनल मुस्कान दाऊ सीजी में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। बड़े मन ला प्रणाम करत हों, छोटे मन ला मया दुलार करत हों। तो संगवारी हो, हमन ह जात हन दुधावा डैम। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन दुधावा डैम। ये दुधावा डैम के नजारा यहाँ से शुरू होथे। देख सकथो, देखो, ये अभी नया गार्डन बने के तैयारी चलत हे। और ये हरे अपन दुधावा ऊपर रेस्ट हाउस जो भी है, वहाँ जाए के रास्ता। और ये हरे अपन नजारा, ये हरे अपन दुधावा डैम के नजारा संगवारी हो। देख सकथो, अभी हमन ये हा पार हरे, समझ जा, अपन छत्तीसगढ़ी भाषा में पार, बांध के पार में हमन चलत हन। अउ ये देख सकथो, ये दे दूर दूर तक पानी ही पानी, बादल, पानी, पहाड़ सब मिल चुके हैं। मतलब मैं एक और अच्छा चीज दिखाऊं बैक कैमरा से, मछली पालन के जगह, जहाँ मछली पालन करे जाथे और वो थोड़ा बीचों बीच बने हे, प्लास्टिक होही ना जी, वहाँ। ये हरे अपन मछली पालन करे के जगह, में बीचों बीच मछली पालन करे जाथे यहाँ। ये पूरा यहाँ आए जाए के रास्ता शायद यहाँ पास से होही। और ये मछली पालन करे के जगह हरे, यहाँ मछली पालन करे जाथे। और ये हरे हमर संगवारी मन ह, यहू मन बैठे हवे, यहू मन दुधावा डैम के मजा ले बर आए हवे। हमन फाइनली पहुंच चुके हवन, अब जाबो बोटिंग करे बर। आप मन ला मैं हल्का से यहाँ के नजारा दिखात हूँ। ए हरे यहाँ के बोटिंग के सुंदर नजारा। वहाँ पे बीच में जो दिखत हे, वहाँ जाने वाला हन हमन ह अभी। यहाँ पे टिकट सिकट कटने वाला है। हाँ, हाँ। सर, ये क्या चीज़ है जी? प्रवेश शुल्क। और यहाँ पे बोटिंग के लिस्ट टंगे हुए हैं, कौन से में कितना कितना पैसा लगही। बहुत दिन के शौक पूरा होइस ना अंशु? हमन बहुत दिन के यहाँ आए के सोचे रहेन और ये हरे फाइनली हमर टिकट कट चुके हे बोटिंग करे के। ज्यादा मस्त है, अपन पर्सनल जाके हो सकते हैं। ऐसे का? देखना कोई। हमन हे कि ना, का कहते? अब कैसे करेगा? कैसे महसूस हो रहा है यादव जी आपको? ये तो मेरा रोज का आना जाना है। आना जाना था। और बोटिंग तो मैं इसमें कर चुका हूँ। अभी इन लोग को लाया हूँ, चलो बच्ची लोग है ज़्यादा, रोए मत करके। ऐसा क्या? मैं बच्ची, मैं छोटी बच्ची हूँ क्या? छोटी बच्ची हो तुम। नो। अब हमन जाबो बोटिंग करे बर। हमर बारी आगे का? चलो, ए फर्स्ट ट्रिप उतर के आगे है बोटिंग करके। अब हमन जाबो यादव जी, पलट। प्रवेश एंट्री कार्ड। कहाँ बस जाना है? कहाँ बस जाना है? जाना है कि नहीं जाओ, मैं मैं थैली ला लो कीर्ति। अंशु ल नी मिली के, अंशु पहली धर ले। अरे 20 रुपये निकाल के मैं धर ली। चल पहनोगा, जैकेट पहनोगा। ये वहाँ से करनी है, वहाँ से। बोटिंग करे के तैयारी यादव जी, या बोटिंग करे बरे कहाँ रे जी? सेफ्टी। सेफ्टी। पानी में डूब गई तो वो बचाए की जरूरत नहीं है, खुद तौरत आ जाएगी कर तो। दादा पहले से तैयार हो चुके हैं। ये तनी ये भी तैयार होवत हे। अब यादव जी की बारी, अब यादव जी पहिनही। चल जी, जल्दी तैयार हो। ये तो मेकअप सेकअप कर जल्दी। जैकेट ला निकाल ना, ओला पहिन। यार, एकर जल्दी पकड़ तो। त हमन ह थोड़ा, नहीं, हमन ह थोड़ा हैवी ड्राइवर बन गए हन। बेचारा ला जैकेट ला निकाले ल पड़ गए। दादू दिखा, एकर क्लिप ला लगा देन जी। दादू, दादू कहाँ जा रहा है? बोटिंग करने? से क्या? अंशु, बोटिंग ड्रेस में अच्छा दिखत है, ऐसे नहीं रहना चाहिए। चलो। एक, दो, तीन, चार, पाँच। चल, अरे, कितनी लगाओ। आ बाबू। चलो। हाँ। हमन फाइनली आ चुके हैं। इसको जी, वहीं। आप लोगों को कैसा महसूस हो रहा है यहाँ आने के बाद? मैं तो इसका नहीं छुपाऊँ, मेरे को अच्छा लगा। पहली बार करा तो मोला दिखाओ ना। बहुत, बहुत मजा आथे भाई, मैं बहुत दिन के शौक रहिस मोला। बहुत दिन के शौक हमर पूरा हो चुके हे। ये दुधावा डैम के नजारा और बहुत दिन के शौक रहिस हे दुधावा डैम बैठे के। बहुत दिन के शौक ह पूरा हो चुके हे। दुधावा डैम के बोटिंग के आनंद लेके बहुत ही मजा आवत हे संगवारी हो। आप मन भी आहू और बोटिंग के मजा लूहू। कई तबाही सुंदर नजारा हे। आगे कर दे मामा की तरफ। इधर देखा बेटा। संगवारी हो, त देख सकथो कतका अच्छा व्यूज हे। उठ, उठ, खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो बाबू, खड़े हो। बहुत ही मजा आवत हवे। मजा आत हे? बहुत दिन के मोर शौक रहिस हे कि मैं दुधावा डैम आऊँ। दुधावा डैम आए के बाद मैं हा यहाँ बैठों और जो बीच में बीच बने हे बैठे के, वहाँ मैं बैठों। आज वो शौक पूरा हो चुके हे। मैं दुधावा डैम बहुत बार आ चुके रहे हूँ, लेकिन ये बोटिंग कभू नहीं करे रहे हूँ। त यहाँ बोटिंग करके बहुत ही ज्यादा मजा आवत हे। पानी इतना लबालब भरे हे कि यादव जी डर्रावत हवे। मत करो, ऐसा बोल रहे हैं, लहराएगा बोल रहे हैं। कैसा महसूस हो रहा है बाबू? मजा आ रहा है? ऐसा ही हो रहा है। बाबू को बहुत मजा आ रहा है ना बेटा? बाबू इधर देख। मजा आ रहा है। बहुत ही शौक की समझ, एक बार आप वापस भी लेना। बहुत शौक है यहाँ एक, लेकिन ना पूरा चीज़ मामा, ये क्या है? गाना चल रहा है क्या? मेरा भी मिनी गोवा, मतलब गंगरेल के जैसे अपन हम सिहावा क्षेत्र में घूमना है, तेला भी मिनी गोवा के आनंद लेना है अपन सिहावा क्षेत्र में। और दुधावा डैम आ जाओ, यहाँ भी मिनी गोवा की तरह बोटिंग शोटिंग सब चलत हवे, खाए पिए के सबो व्यवस्था हवे। त धमतरी ना जाके दुधावा डैम आके बोटिंग के मजा जरूर लू। जय जोहार संगवारी हो। फाइनली हमन बीच में पहुंच चुके हैं। चला, कूद। हमन फाइनली बीच में पहुंच चुके हवन। एक नंबर जगह बनाए हे। यहाँ फोटो शूटिंग वूटिंग होथे। यहाँ टी स्टॉल भी हे। अउ मोर नवा वाला जैकेट ला मोला निकालन दे, हाथ वाथ फंस गए, एक निकाल दे जी। कई सुंदर जगह। हाँ, जींस वींस पहन के आ रहे थोड़ा अच्छा से। ओला निकाल बाबू। अब मतलब मैं, हाँ, पूरा जगह दिखात हूँ बैक कैमरा से। यहाँ शूटिंग वूटिंग चालू हो चुके हैं श्रीदेवी के। कैसा महसूस हो रहा है सर, नदी के बीचों, सॉरी, बांध के बीचों बीच आके आपको कैसा महसूस हो रहा है? बांध नहीं क्या, पानी के बीचों बीच? वो बांध हरे गा। This is गलत है। ऐसे का? ये हरे यहाँ के नजारा। ऐसु। यहाँ फोटो शूटिंग फूटिंग चलत हे। अपन जगह भी, अपन ग्रुप में भी शूटिंग चालू हो चुके हे और मोला बहुत अच्छा लगत हे। तो सर से थोड़ा इंट्रो लिया जाए, तो कैसा लग रहा है आपको यहाँ आके? मैं तो यहाँ और आ चुका हूँ, तो फिर मतलब जो गुप्त गुप्त बात अभी पता चल रहा है कि यहाँ और आ चुके हैं। हमको आज तक नहीं पता था कि ये और यहाँ आके जा चुके हैं। अरे, ये अपना एरिया पड़ता था ना पहले। यहाँ आने के बाद पता चल रहा है कि यादव जी यहाँ आके और घूम के जा चुके हैं, बोटिंग कर चुके हैं। दादू, आपको कैसा लग रहा है यहाँ आके? अच्छा लग रहा है। बोटिंग करने के बाद कैसा लगा? अच्छा लगा। अच्छा नहीं लगा। अच्छा नहीं लगा उसको। और इधर शूटिंग फुटिंग चालू है। बिस्किट भी मस्त मिलथे। और एक झन के 150 रुपये बस टिकट है ना भैया? हाँ। ना? बोटिंग करके बीच में यहाँ आए के बाद चाय बिस्किट मिलथे मात्र 150, एक आदमी के सिर्फ 150 रुपया शुल्क है। मस्त गरम गरम चाय के साथ में ये सब बिस्किट एकदम फ्री है, मात्र एक आदमी के 150। त संगवारी हो, आप मन ह मिनी गोवा, दुधावा डैम के मिनी गोवा के आनंद जरूर उठाहू यहाँ आए के बाद। यहाँ ये सब चीज़ फ्री मिलता है। त ए दे बिस्कुट। क्रैक जैक बिस्किट नहीं। अरे बिस्कुट। अउ बिस्कुट, सॉरी, अउ ये दूध पतंजलि वाला बिस्कुट, सो सॉरी, बिस्कुट गा, अपन छत्तीसगढ़ी भाषा में बिस्कुट। इसको का? पांच टिकट के, पांच टिकट, वाह, छह चाय देगा। ओ सॉरी, ले नहीं कर सन पियत ना गा। हैं? चल, काम आ गया। ये मन तो अलकरहा भूखा हे गा। नहीं, आते साथ तरमर तरमर बिस्कुट अच्छा है। लेकिन ना, पानी जबरदस्त भरे हुए हैं। अलकरहा तरमरात भूख लागे रे भैया, एला मुरई भाजी स्वाद नहीं, इसमें घर में मुरई भाजी बनाए रे। अंशु तरमरा के भूख। भूख के मारे का? भूख के मारे। मैं जानत रहे मुरई भाजी तो दिखते दिन सुआरत के रहिसे, वो अच्छा नहीं लागे वही कही के। दिखा, मैं बता दूं। ये कुछ बताने वाला है मुरई भाजी के बारे में। भाई, अच्छा से बनाहूँ त टेस्ट लगही रे भाई। हाँ ना। तो मैं देख कनी बने से कहा था। खवाना जी। ले बेटा, काम ले, हाँ, ले दवा। बड़ा। अंधियार हो गया। मैं एक के फोटो खींचने निकलूंगा जी, सब जन के। क्रैक जैक के टेस्ट बीचों बीच खाए के कुछ अलग ही मजा है। फोटो शूटिंग चलत संगवारी हो, एक कनी ब्रेक ले लो। लता के शौक पूरा होत हे, लेकिन बिचारी अच्छा से ड्रेसअप में नहीं आए हे और करहज गारी देवत हे अंशु ला। घुलंड घुलंड के फोटो शूटिंग होवत हे यहाँ ना जी। अब विठल। अब विठल। त अइसने हर संडे को कहीं कहीं लेगे कर जीते मोला जाने। ये सब बुता है, कौन समझ बता? इतना काम से व्यस्त में अब टाइम मिला तो ले जाते हैं। Oh my God, OLIC। ए भयंकर बिजी रहथे गो। I am busy man. बहुत घूम लेथो, बहुत घुमाथे ना जी। या, या। तो एक फोटो ले बड़ा। जी सर, जी सर। संगवारी हो, अभी थोड़ा से फोटो शूटिंग के बाद मिलथन। ये मैं खुला खुला देखा जाऊँ। मम्मी, बोट चेंज हो चुके हैं। आए के टाइम दूसरा बोट में बैठे रहेन, और अब दूसरा बोट में बैठे थन। अभी एकदम जौहर वाला धूप है संगवारी हो। बैठो ना जी इधर, इसको सामने में बैठाओ। अच्छा, बैठ, यहीं बैठ। अतका धूप है यार। अंशु, अंशु, तब बताओ कैसे लागिस तोला? दिखा तोर मोबाइल ला। एक ठो सेल्फी ले। मजा आइस, जो सॉन्ग रहिस वो पूरा हो गिस। इससे का? हाँ। अतका धूप वाला, आ एक बेर तो बने छउहा वाला माहन। रुको संगवारी हो, एक कनी फोटो शूटिंग होथे। चल, उधर देख। एक ठे ना, बाबू खड़े हो ना चुपचाप। हमर बोटिंग चालू हो चुके हैं। तू बैठा, कहाँ जा रहा है? राइट, मजा आ गया। तो बैठ, बैठ, मामा को पकड़। इसमें आ। हाँ। कई मजा आथे। मोबाइल थोड़ा संभाल के। हैं? मेरे को बोले। हाँ, मोबाइल थोड़ा। बोटिंग के टाइम, बोटिंग के बाजू के लहर ला देखो संगवारी हो। क्या हो रहा है यहाँ उधर? बहुत मजा आइस हमन ला। बिचारी के मुंह सुट्टुक ले हो गए, काबर कि थोड़ा मेकअप सेकअप कमजोर हो गए ओकर। डेमो भी देखना जरूरी है, कैसे डेमो का? कैसे डेमो करथे? बोला, पहिने जरूर है, देख, पानी में कूद के देख। अरे मछली तो देख, स्पेशल लिखा है। हाँ रे, देख, देखा ना वो मछली। अरे मछली लिख तो। ये मन मछली देखे बर अकबका गे हवे संगवारी हो, देख सकथो। तेलपिया। एकरा नहीं रे बेवकूफ। जी, जी। मछली देखो संगवारी पहले ऑन तो करो, रिकॉर्डिंग। तेलबिया मछली कथे ना जी। ए डैम में बहुत मछली हे, तेकर सेती यहाँ मछली पालन करे जाथे। बहुत मजा कर चुके हन। अब ये डैम ला बाय बाय बोले के बारी आगे हे। अंशु बाय, तोला छोड़ के चलूं, बाय। बहुत मजा आइस। अउ कब आबो? पता नहीं। अच्छा। अउ कब लानबे सर? अउ कब लानबे? सन 2023-24 में आएंगे और 23 में, 23 में भाई। 23 में बोलना जी, एक महीना बाद 23 आ जाही। ए, मत आप पीछे होती मुंह कर। कर रहे हो वीडियो बना। ओ my God, video बनत हे, रील्स बनत हे। यहाँ पे देख सकथो, रील्स के शूटिंग होवत हे, स्लो मोशन, डंग डंग रेंगत हे। त संगवारी हो, आज के दिन खत्म। संडे is holiday, Dudhawa dam में बहुत मजा आइस। अब हमन जात हन घर। उसके बाद करेंगे। त मिलथन नेक्स्ट वीडियो में। अउ जो मोर वीडियो में नवा आए हो, वो मोर वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कुछ खाबो?